आपणे गोर समाजेरो एक हीरा, एक social worker, All India Banjara Seva Sangh national president Shankar Pawar सारेर आज जन्मदिन छ, बर्थडे छ, जे सारू 7 TV गोर बंजारा समिती जन्मदिनेर शुभेच्छा। Happy birthday, many more happy returns of the day. असे जन्मदिन कतराईको सेलिब्रेशन करलेणु। भवानी याडी, सेवालाल महाराज, रामराव बापूर भी आशीर्वाद सारे पर रेणु कन केताणी मार मनावी छ। तो देखो मार भाई भियावो, आपण गोर समाजेरो एक महा नेता, नेता करन कतो पॉलिटिकल एम तो गो कोनती, पण एक सोशल वर्कर, एक आचो कामा करतो आंग जारो छ। गोर गरीबेन दान धर्म करतो, कति काई प्रॉब्लम छ करन कतो वो प्रॉब्लम एम सेतिन आंग, वो प्रॉब्लम एन हटाय सारू वंदेन हेल्प करताणी ना आंग ले जारो। देखरेचा मुंबई रेद, कति भी रेद, सेवागढ़ेर माई, कति भी आपण ऑल ओवर इंडियार माई, आपणे देशेर माई, कुणसी भी काई एक सभा घालरेचा जातेर करन कतो, एक मीटिंग घालरेचा करन कतो, वो मीटिंगेर माई सारेर हात रच। मुंबईर माई जतरा कार्यक्रम रेद, वतरा कार्यक्रम से All India Banjara Seva Sangh national president Shankar Pawar सारेर हातरे माई वच। अन सेवालाल महाराजेर जयंती दिल्लीर माई किदे करन कतो मेन मनक्या रामराव बापून वत लेजाताणी न दिल्लीर माई भी झंडा चढ़ाया जो कोणी न मेन मनक्या शंकर पवार सर। म्हणजे क आपण कोरोना महामारी ती घणे कतो घणे मनक्या परेशान वेरे ते मुंबईर माई। तो ये मुंबईर माई फसरे जे गोरमाटी उंदेन खायन छेनी तो, काम छेनी तो, उंदेन चावळे कनेती, दाळे कनेती, नूणे कनेती, खोड़ी, भुगड़ी, ई ऊ, हर एक तेल, तमाकू, हर एक चीजे कनेती हेल्प किदो छ शंकर पवार सर। वत फसरे जे गोरमाटी उंदेन घणे मनक्या चालन जारे तो उंदेन सेपरेट गा बस्से भांदताणी ना उंदुर घरे लगा पुचाय। अतरा मोटो मनक्या, आज वोर जन्मदिन छ। वोन पैदा किदी जो कोणी ना याडी कतरीक आजी हेणो। तो आज सारी देशेर माई आचो वजाळो कररो छ, आचो कामा करतो जारो छ। जे सारू आपण असे मनक्या उंदेन सपोर्ट करते जाए तो आपणेन भी अजी आंग कुणसी भी से आचो वच। तो देखो मार भाई भियावो, तम भी शंकर पवार सरेन आशीर्वाद देणु कन केताणी ना मार हात जोड़ताणी विनती छ।